देखो व्यस्तता पर तुम केते बढ़े गली हम निजे जानी पारे से क्षमा मागिन अच्छी क्षमा कर दियो तुम्हें। अरे अरे तुम कौन अरे शुणी पार्छ ना नहीं। अरे सतर शुणी पार्छ नहीं। अरे मो सहित धकाई पुणी एति जरे पाति ठुणी कर मो पाखे देखो मो सांग खोजा भितर एमती व्यस्तता भितर केते बढ़े गली मुझे भी जानी पारे से क्षमा मागिन अच्छी क्षमा कर दियो तुम्हें। जानी आजिकार पिला को वो भल भाव जानी एकुड़ी झील पिला जाऊला बोली तमें जानी जानी धक्का हुआ मारा जणतीर फिरली जाइए तुम सहित जानी जानी मोर किंतु सेमती उद्देश्य नाला केमती उद्देश्य थिला विश्वास कर मत मो सांग खोजार एमती व्यस्तता हजि जाइए केतबेले तुम उपर बाढ़ी गली मुझे भी जानी पारे से क्षमा मांगी क्षमा कर दियो तुम्हें। अच्छा तुम मोटा मत भारी चिना चिना लगुच तुम परिचयटा जानी प्रथम मो सहित धक्का ही सारी मो परिचय मागुच ठीक अच्छे जिते बेले परिचय जाना चाहूली निश्चय मो परिचय देवी। जान मो नाम हूँ आरती। आरती तमे सदर तुम आरती ना। अरे प्रतिदिन कथा से आरती ना हेल मत चिन्ह पार कौन कहल अरे मत चिन्ह पार कि नहीं नहीं तो अरे मो परा किरण तब से पिलादिन किरण मो पिलादिन साथी किरण है। हाँ ये सतरे तमें ना बड़ा ही बहुत सुंदर देखा जाऊँ आ तुम भी बहुत सुंदर देखा जाऊँ। आज एत सुंदर देखा जाऊँ ये सुंदर चेहरा पचरे आउ कार हाथ ना तो माने मोर कहबार कथा मन मन आउ क्या भल पाउन तो तमें ना सतरे पिला बेले जमी दुष्टामी दिल आज बड़ा ही भी ठीक सेमती दुष्टामी अच्छा तमें ना केते भीतर गभीर कथा पचार देल ए आरती तुम एमती कहीं कह तुम से सुंदर मनीषटी किए मुझे जापर ए किरण सुंदर मनीष तो अच्छी सत मो मन कथा खोलिकी कह कौन है मन कथा खोलिकी कहना। अरे तुम किए चम अरे भल पाच अथच मन कथा खोलिक कहना ठीक अच्छे मु आसी जाइए व्यस्त हबार किसी ना मत मन कथा खोलिकी कह ताको जन तुम ठिया न कर चिन्ह मत है तुम्हें सत कहू भल पाऊँ जीवन देकी ता कथा कहीदेली तमें मो पाखक आनीदेव तो निश्चय सत कहूच तो हाँ से मो भल पाइबा मन मनीष होच तमें कहीं कहबी मु सत कहूँ सतरे मु तुमको नहीं पिलादिन बहुत स्वप्न देखी तमें हूँ मोर जीवन साथी तो सतर पागल पागिली जाइए तुम चेहरा देखिकी आ तुम नाली नाली अठ देखिकी ए किरण तमें आस थारे तो छुई देख ए मो गोरा गोरा दे सतर पागल बुझी पारनी कौन परिस्थिति भी तुम भल भाव को ग्रहण कर कहीं ग्रहण कर कौन मो सौंदर्य कमी अच्छी ना गुण कौटी कमी अच्छी छोटी बेलू मन प्राण हृदय दे आग को भल पाई सारी भूली जाओ तुम्हें तागरू मु तुमको मन प्राण देकी बहुत भल पाई सारी देख किरण तमें अबुझा हुए बुझिकी मो हाथ में हाथ दे दि तुम बुझ हुए ये आसी जब बारे मोर भूली जाइए पुणी थे क्षमा मांगिन अच्छी क्षमा कर दियो तुम्हें चली जाइए आगे भी आसबि नहीं। किरण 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 जाना जाना हे पीरा सुंदरा मन की की मंतारा प्रार्थना घेन तुम्हारा जाना जाना हे पीरा सुंदरा ए तमें राग निब आस मो पाखक आसी जा सतर पागल चित्र कौन बुझी पारे कहीं तुम एमती कह जाना जाना हे पीरा सुंदरा सदै की मंतारा रतन घेन तुम्हारा जाना जाना है पीरा सुंदरा
କିରଣ ଏମିତି ରାଗି ଯାଉଛୁ କ'ଣ ପାଇଁ ଯେ? ଆଉ ଏସବୁ କ'ଣ ଅଛି କାହିଁକି ଏମିତି ଅଛୁ ସତରେ କିରଣ ରାଗିଲି ନା ତମ ନାଲି ନାଲି ଓଢ଼ଟା କେତେ ସୁନ୍ଦର ଥାରି ଏ ରାତି ମତେ ବିରକ୍ତ କରନି କହୁଛି କିରଣ ତମ ଗିରା ଗିରା ଗାଲକୁ ତମ ନାଲି ନାଲି ଓଢ଼ଟା ଛୁଇଁ ଦଉନ ସତରେ ପକେଇ ଦେଇଛି ନା କ'ଣ ମୁଁ କିଛି ତମେ ଯଦି ସତରେ ମତେ ମନା କରିଦେଲି ମୁଁ ମାରିଯିବି ମା ମରିଗଲେ ଦୁଃଖ ଲାଗିବ ହେଲେ କଷ୍ଟ ଲାଗିବନି ଆରେ ଭୁଲି ଯାଅ हा गंगा जल रे पुनिया हरि बिये प्राण नारी हत्या दशा पथारे मुसराना हा गंगा जल रे पुनिया हरि बिये प्राण नारी हत्या दशा पथारे मुसराना नाई कले फेरी बिनी राज्य कुटे महारा नाई कले फेरी बिनी राज्य कुटे महारा सतना घेर तू महारा जाना जा अला है पिना सिंगारा मन की सबे की मंतारा କ'ଣ ଅଛି ସବୁ प्रेम ପ୍ରେମ ଅଛି ପିଲାଟି ଦିନ ସାଙ୍ଗମାନେ ବହୁତ ଶୁଣିଲି ଏଣିକି ଆଉ କିଛି ଶୁଣିପାରିବିନି ଏ ରାତି ତମ କଥା ଚେଷ୍ଟା କର କ'ଣ ପାଇଁ ए किरा ए देखिए ना ସତରେ ନା ତ ମୁହଁରେ ରାଜସମ କିଛି ଅଛି ନା କିଛି ବୁଝିପାରିନି ନାଇଁ ମା ଆରେ ମୁଁ ତ ମନା କରିବା ସତେ ତମ କଥା ଯୋଡ଼ିବା ଚେଷ୍ଟା କର କ'ଣ ପାଇଁ ଶୁଣା ରାତି ତମେ ଭଲ ପାଇବା ଠିକ୍ ହେଲେ ତମ ମଣିଷ ଚିହ୍ନିବା ଆଜି ଭୁଲି ଯାଇଛି केवे भी आरती मनुष्य चिन्हवा भूल करेनि मु ना बस जीवन साथी को भले भाବରେ ଚିହ୍ନି ସାରିଛି ହେଲେ ମୁଁ କିନ୍ତୁ ଭଲ ପାଏନି ଏ ମନ ପ୍ରାଣ ହୃଦୟ ଆଗାକୁ ଦେଇସାରିଛି ତମେ ଭୁଲି ଯାଅ ତମର କିଏ କିରଣ ବୋଲି ସାଙ୍ଗ ଥିଲା ତମେ ଭୁଲି ଯାଅ କିଏ ତମର କିରଣ ବୋଲି ପ୍ରେମିକ ଥିଲା ଆଉ ଯାଅ ମୋ ତମେ ଭଲ ତଳରେ এই ছোট বেলা প্রেমকে অদা বেলে গোটা বেলে চালি যাইছিল দিনে না দিনে তুমি পস্তেইব আউ এই আরতি হব তম সিন্ধু পরিবার বহু আউ তমনকু শাসন চলিব কাইকি না আরতি রাগি গলে কচ্চ লগলি বলি যায় মো নাম হচ্ছে আরতি সদা সর্বদা প্রভুଙ୍କ মন্দিরে ধপধপে চলুଥିବା আরতি সত্যি কিরণ তম হৃদয় হইতে পথর বলি ମୋ ଜୀବନରେ କେବେ ଭାବି ନଥିଲି ଯେତେବେଳେ ମୁଁ ମନ କଥା ଖୋଲିକି କହିବି ବୋଲି ଚାହୁଁଥିଲି ମନ କଥା ଖୋଲିକି କହିଲି ସତ ହେଲେ ତମେ ମୋତେ ସତରେ ଏତେ ଲୋକଙ୍କ ସାମ୍ନାରେ ଲୋକହତ୍ୟା କରିଦେଲ ଆଜି ଝିଅ ପିଲା ହୋଇକି ମୁଁ ତଳରେ ପଡ଼ିଗଲି ତମେ ନା ଭଲ କଲନି ଆଜି ମୋ ମନ ଭିତରେ ବହୁତ କଷ୍ଟ ଦେଲ କିରା ଏଇଥିର ହିସାବ ଗୁଡ଼ାକ ମୁଁ ଆଜି ନହେଲେ କାଲି କ'ଣ କହିଲା ସିଏ ସେ ନା ମନା କରିଦେଲା ମୁଁ ତମକୁ ସିଏ ମନା କରିଦେଲା ହେଲେ ଅନାନି କାହିଁକି ସେ ପୁଣି ଛୋଟବେଳରୁ କାହାକୁ ଜଣେ ଭଲ ପାଉଛି ମା ଛୋଟବେଳୁ ଆଉ କାହାକୁ ଭଲ ପାଉଛି ଆରେ ଛୋଟବେଳୁ ତା ସାଙ୍ଗ ହେଉଛି ମୁଁ ଆରେ ମୁଁ ଜାଣିନି ତାର ଗୋଟେ ପ୍ରେମିକା ଅଛି ବୋଲି ସେ କିଏ ଜାଣିଛି ତମେ ପୁରା ତା ସାଙ୍ଗ ତମେ ତ ସାଙ୍ଗର କଥା ନ ଜାଣିଲେ ମୁଁ କେମିତି ଜାଣିବି ଆଉ ତମକୁ ମତେ ସେ ଘୃଣା କରିଛି ତା ମା ମୋର ଶଳା ହାରା ଏତେ ମୋର ସୁନ୍ଦିରା ଗରମ ଜିଲାପିଟାକୁ ମନା କରିଦେଲା ତମେ ମନ ଦୁଃଖ କର ନା ଆରେ ମୁଁ ପରେ ଅଛି ତମର ପ୍ରେମିକ ଏ ରୁଦ୍ରା ଆରେ ସେ କେମିତି ତମ କଥା ରାଜି ହବ ତାର ବ୍ୟବସ୍ଥା ମୁଁ କରିବି ନା ରୁଦ୍ରା ମୁଁ କାହିଁକି ମନ ଦୁଃଖ କରିବି ମୁଁ ତୁମକୁ ବିନା ପରିଶ୍ରମରେ କୋଟି କୋଟି ସମ୍ପତ୍ତିର ମାଲିକ କରିବା ପାଇଁ କେତେ ଯେ ତଳସି ଯାଉଛି ଆଉ ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ଶୁଣ
ମୁଁ ଗୋଟେ କଥା ବୁଝିପାରୁନି କ'ଣ ତମେ ହଉଛ ନାରୀ ନିଆଁ ଆଉ ସେ ହଉଛି ପୁରୁଷ ଘିଅ ଆଉ ନାରୀ ନିଆଁ ହେଇ ସେ ପୁରୁଷକୁ ତରଳେଇ ପାରିଲ ନାହିଁ ତମ ହାତରେ ମଟନ ସିଝିବ ଦେଖିବ ଏମିତି ଗୋଟାଏ ଚକ୍ର ବି ରଖିଛି ଯେଉଁ ଚକ୍ରବେରେ ଥରେ କିରଣ ପାଇ ସାରିଲା ପରେ ସାରା ଜୀବନ ପାଇଁ ନାଧିନ ଦିନ ହେଇଯିବ। ଠିକ ଅଛି ତମ ହାତରେ କେତେ ଦିନ ହେଲା କେତେ ଦୂର ଯାଉଛି ମଟନ ସିଝ ମୁଁ ବି ନିଜେ ଦେଖିବି ଦେଖିବ ଶୁଣ ଶୁଣ ସମୟ ଆମ ପାଖରେ ବହୁତ କମ୍ ଅଛି ଆଉ କିଛି ସମୟ ପରେ କିରଣ ଆଉ ମୁଁ ସାଙ୍ଗ ହେଇକି ଏଇ ଜଙ୍ଗଲକୁ ଆସିବୁ ତାପରେ ମୁଁ ତା ସହିତ କଥାବାର୍ତ୍ତା କରି ତମର ବାହାଘର ବ୍ୟବସ୍ଥାଟା ମୁଁ କରିବି। ଠିକ ଅଛି ବାବା ତମେ ଏଠି ସମୟ ନଷ୍ଟ ନ କରି ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ସେ କାମରେ ଯାଇକି ଲାଗି ପଡା ହଁ ଚାଉନ ତମେ ନଷ୍ଟ କରିବନି ଶୀଘ୍ର ଆସିବ ହେଲା। ଦେଖୁଛ କେମିତି ମୋ ପ୍ରେମରେ ପାଗଳି ଯାଇଛି ଏ ରୁଦ୍ରଟା ମୁଁ ପୁଣି ତାକୁ ଭଲ ପାଇବି ଜମା ଭଲ ପାଇନି ତାକୁ କେବଳ ମୋ ମନର ମଣିଷ ହଉଛି କିରଣ ସେ ଯେତେ କଷ୍ଟ ଦେଲେ ବି ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଆଜି ନହେଲେ କାଲି କିରଣ ମତେ ହାତରେ ଶଙ୍ଖା ପିନ୍ଧେବି ମୋ ମାଥାରେ ସିନ୍ଦୁର ଦେବି ଆଉ ନା ଦିନେ ମୁଁ ହେଇ ସିନ୍ଧୁ ପରିବାରରେ ମହାରାଣୀ ଚାଳିବି ମା ନା ନା ଏଇ କିରଣଟା କ'ଣ କରୁଛି ଭୁଲ କହିଲି କିରଣକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ ନା କିରଣ ହେଲା ବେଳେ ସଦାସର୍ବଦା ଏଇ ଆରତୀ ପାର୍ଟିରେ ଆସିଛି ଏଇ ରୁଦ୍ରଟା କ'ଣ କରୁଛି ଯାଇକି ମତେ ଦେଖିବାକୁ ପଡ଼ିବ ନା କାହିଁକି ନା ନାମ ହେଉଛି ମୋର ଆରତୀ ସଦା ସର୍ବଦା ପ୍ରଭୁଙ୍କ ମନ୍ଦିରରେ ଧପ ଧପ ହେଇ ଜଳୁଥିବା ଆରତୀ ମା ଆସେ ସମୟ ବହୁତ ହି ଯାଉଛି